कोंकणी उलय लंडन फुलय आवाज कम्युनिटी रेडिओ 99.8 FM साउथहॅम्प्टन यूके। हांव जॉयस डिकोस्टा रावता मुंबय। सादर करता कविता वेलांकनी सायबिणी। कविबाब मानेस्त श्री इमान्युएल फर्नांडीस, पोन्सुले काणकोण गोंय। तर ऐकात कविता वेलांकनी सायबिणी। वेलांकनी सायबिणी, तुगे आमची राणी, तुझे परबे दिसा भेट दिताय आमच्या गावांनी। माये मोगाचो येवकार तुका दितात गे आमी, उगडून तुझे डोळे माये पळे घरा दारांनी। वेलांकनी सायबिणी, तुगे आमची राणी, तुझे परबे दिसा भेट दिताय आमच्या गावांनी। गोठाय दी आमकां माये पयसावंक वायट ताळणी, आमी चलुच्या गे तुझ्या पावलांनी। वेलांकनी सायबिणी, तुगे आमची राणी, तुझे परबे दिसा भेट दिताय आमच्या गावांनी। नोदोर मार माये बोन दुर्गा दारांनी, भुरगीं तुजी आसात गे पयसुल्या शारांनी। वेलांकनी सायबिणी, तुगे आमची राणी, तुझे परबे दिसा भेट दिताय आमच्या गावांनी। एकवट गोट कोर माये जोम्या वाड्यांनी, करून तुझी सेवा चाकरी माये आमच्या हातांनी। वेलांकनी सायबिणी, तुगे आमची राणी, तुझे परबे दिसा भेट दिताय आमच्या गावांनी। कोंकणी उलय लंडन फुलय।